मां असां आया आहियूं लाहौर म्यूज़ियम जो विज़िट करणु। माशाल्लाह ग्रीनरी ऐं सफ़ाई ज़बरदस्त। छा त बेंचिस आहिनि, छा त व्यू आहे। छा त बिल्डिंग आहे माशाल्लाह। ज़बरदस्त बिल्डिंग। सो असां सभु ब्यूटीफुल। अल्लाह अकबर। इंसान जे हथनि जो कमाल आहे, पर वाह वाह। टिकट घर ऐं हीअ हिते हिकिड़ी तोप रखियल आहे, हुते हिकिड़ी ॿी तोप रखियल आहे। साम्हूं कुझु स्टॉल्स आहिनि ऐं जूस वग़ैरह वठंदासीं। राज्य बार बार चए थी मां थकिजी पई आहियां ऐं शायदि मां बि थकिजी पई आहियां। हलूं था, ॾिसूं था छा थो मिले। वाह ज़बरदस्त। हे व्यू कार्ड्स आहिनि, पोस्ट कार्ड्स आहिनि या जेके बि हिन ते सॼा हिन जा लाहौर जा व्यूज़ जूं पेंटिंग्स या फ़ोटोज़ आहिनि। ॿारनि जा स्टिकर, हिते कुझु कहाणी, कुझु बुक्स अवेलेबल आहिनि। तो असां हाणे तव्हां टिकट वरिता आहिनि। हीअ तोप आहे हिकिड़ी हिते, पुराणे ज़माने जा हथियार, जंग जा हथियार। ऐं हे आहे एंट्रेंस। ॾिसूं त छा था कनि, असांखे अंदरि वीडियो भरण ॾियनि था या नथा ॾियनि। फाइनली असां अची विया आहियूं अंदरि। ज़ाहिर आहे त हे म्यूज़ियम आहे त आर्ट जा शाहूकार ई हूंदा सॼा। हे सॼियूं पेंटिंग्स आहिनि हिनजे मथां, पुराणे ज़माने जो फर्नीचर, दरवाज़ो, कार्विंग ॾिसो काठ ते। ज़बरदस्त। छा त पेंटिंग जो कमाल आहे, शाहकार आहे। हिते बि है ओवरऑल हे लुक आहे। सभु शाहकार क़दीम ज़माने जा जेके हिते प्रिज़र्व कया विया आहिनि ऐं शुक्र आहे त असांजे ॾिसण जे लाइ हे अवेलेबल आहिनि। ॾिसो न हिन ते कार्विंग जेका थियल आहे, मूर्तियूं ठहियल अथसि। अलाए भई हे सॼियूं मूर्तियूं ठहियल आहिनि। लॻे थो अलाए कंहिं मंदर जो दरवाज़ो आहे या कंहिं हिंदू फैमिली जे कंहिं किले जो, कंहिं घर जो दरवाज़ो आहे। ज़बरदस्त। हा, छा डिटेल लिखियल आहे? पर्पस जेको बि हो, कंहिंजी प्रॉपर्टी हूंदी पर्सनल। पॉटरी हमेशह खां मुंहिंजो फेवरेट। ठिकर जो रंग, मिटीअ जा थांव, हा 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 ज़बरदस्त। मूंखे न आहे ख़बर त हिते फ़ोटोग्राफी करणु अलाउ आहे या नहीं, पर जी जी जी। अच्छा राजा चए थी आस्ते ॻाल्हायो, कमेंट्री केरु कंदो। हिननि सभिनीनि ते
ज़माना भी लिखियल आहिनि, उहे साल। छा? हड़प्पा ऐं मोहनजो दड़ो। ठिकर जे मोतियुनि जा हार ऐं सिपियुनि जूं ठहियल शयूं। वाह वाह, शेप्स केॾा ज़बरदस्त आहिनि वाज़ जा। हे हिते हिननि जेके प्रिंट कढी हया आहिनि, पेपर जा प्रिंट, उहे सॼा हिननि ठिकरनि जे मथां प्रिंट थियल आहिनि। ठिकरनि जा टुकर जेके मिलिया आहिनि खोटराइनि मां, उन्हनि ते जेको प्रिंट थियल आहे, उहे सॼा प्रिंट्स हिननि हिते कढी हया आहिनि। लॻे थो मुंहिंजो दड़ो, त हिननि ॿिन्ही पिक्चर्स मां लॻे थो त मुंहिंजो दड़ो मां हिते खणी रखिया। सिर जो साइज़ त ॾिसो, पूरो वॾो ब्लॉक ठहियल आहे ॼण। ऐं ज़ाहिर आहे हिन म्यूज़ियम में चपे चपे ते अहिड़ियूं शयूं भरियल पियूं आहिनि। द ग्रेट बाथ, हे हुनजो मुंहिंजे दड़े जो न। द फेवरेट थाम। ज्वेलरी जेका मुख़्तलिफ़ खोटराइनि मां निकिती आहे, ज़बरदस्त। ये लगे तो या तो शतरंज है, चेस जो कुछ तो लगे मूंखे। गेम्स मुख़्तलिफ़ जी। अच्छा न जानी ॻाल्हाए था सघूं असां, थोरो थोरो ॻाल्हाए था सघूं राजिया, तव्हां बि थोरो थोरो ॻाल्हाए था सघो। ज़बरदस्त। ये मुख़्तलिफ़ मोहरूं आहिनि। वादी सिंध का रस्मुल ख़त, इंडस स्क्रिप्ट, इंडस सील्स, मुख़्तलिफ़ ठप्पा, मुख़्तलिफ़ मोहरूं। ढगे गाॾी केॾी परफेक्ट हिननि जी साइज़ा पत्थर आहिनि तराशियल। हुननि जूं पिक्चर्स बि वरी मथे हयूं अथऊं। ऐं हिननि जो अच्छा औज़ानी पैमाइश, वेट्स एंड मेजर्स। अच्छा अच्छा अच्छा, हे तौर करण जे लाइ। ज़बरदस्त। हीअ ढगे गाॾी टिपिकल मुंहिंजे दड़े जी ढगे गाॾी। ट्रेड एंड मीन्स ऑफ ट्रांसपोर्टेशन, ये ज़रियो हुयो। वाह वाह, ठिकरनि ते जेके डिज़ाइन हिननि उकरिया आहिनि न, ज़बरदस्त। ऐं हिननि इहो ॾेखारियो आहे हिते पिक्चर्स जे ज़रिए त कहिड़ा कहिड़ा डिज़ाइन हिननि पॉट्स ते ठहियल आहिनि। वाह, शेप ॾिसो थाम जो, छा छा ॾिसजे भई। ये सभु ठिकरनि जा मुख़्तलिफ़ डिज़ाइन ठहियल आहिनि। जेके पीसिस मिलिया आहिनि सभिनी ते कुझु न कुझु प्रिंट आहे। वाह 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 वाह। मेहरगढ़ ते लिखियलु आहे, मेहरगढ़। ही मेहरगढ़ मां निकितल आहिनि, बेस्ट क्वालिटी कम जी। वाह वाह, मेहरगढ़। हे हिननि मूर्तियुनि जा 70,000 साल। ओ मेहरगढ़ बलोचिस्तान 7000 साल तक़रीबन पुराणो। ऐं ही जेके ॿ नंढड़ियूं मूर्तियूं तव्हां ॾिसो था, हे इन्हनि जा हे पिक्चर्स हिननि वॾा करे हया आहिनि। बहितरीन बहितरीन। कबल तारीख़ के पत्थर के औज़ार।
हे मुख़्तलिफ़ औज़ार आहिनि जंहिंसां को हे जीअं हे ॾिसो हे हिते हिननि ठाहे रखिया आहिनि त जीअं माण्हुनि खे सम्झ में अचे। कुल्हाड़ी, ये 1 लाख साल पुरानी 20 लख साल। उफ ख़ुदाया, तारीख़ खां पहिरियों जा आसार 20 लख साल पुराणा। हे मुख़्तलिफ़ हथियार ऐं इन्हनि हथियारनि खे यूज़ करण जो तरीक़ो बि हिननि तस्वीरनि जे ज़रिए नुमाया कयो आहे त जीअं असांखे सम्झ में अची सघे। एरो हेड्स यानी हिननि काठियुनि जे सिरनि जे मथां पथर जा नंढा नंढा पीसिस लॻल आहिनि, छो त जीअं हिन ज़माने में लोह जा हूंदा आहिनि उन ज़माने जा पथर जा आहिनि। स्टोन एज, ये मुख़्तलिफ़ औज़ार, हथियार, बाहि ॿारण जा तरीक़ा, ही मॉडल